तो संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 2, ठीक है। ये का बोलथे, समीकरण को हल कीजिए एवं उत्तर की जांच कीजिए, ठीक। तो संगवारी हो, मैं आप मन ला प्रश्न क्रमांक दूसरा के अंतर्गत 8वां नंबर के समीकरण ला पढ़ात हंव। तो ये दूसरा प्रश्न के अंतर्गत 8वां नंबर के समीकरण हरे, जेन ला हमन ला हल करना हे अउ हल करे के बाद एकर उत्तर के जांच भी करना हवय, ठीक है। तो आप मन देखत हव, ये समीकरण म का हवय, चर राशि y हवय, ठीक है। तो हमन ला ये y के मान ज्ञात करना हे अउ जो y के मान आही, उही समीकरण के हल कहलाही, ठीक है। अउ जो y के मान आही, ओकरे हमन जांच करबो कि वो y के मान आय हवय, तेन ह सही हवय कि गलत हवय, ठीक। तो चलो संगवारी हो, समीकरण ला हल करथन। तो समीकरण ला हल करे बर मैं एमेर लिख देथंव हल, ठीक है। संगवारी हो, बेहतर होही प्रश्न ला एक बार मैं आपके सामने अउ लिख दंव, 3y धन 5 बटे 8 बराबर 11 बटे 8, ठीक है। ये एक बार अउ प्रश्न ला लिख देंव। ये उत्तर लिखे के बहुत ही अच्छा तरीका बोले जाथे, जब हमन हा कोई भी प्रश्न ला दोबारा लिख देथन, ठीक। अब ए मेर देखव, धन के चिन्ह हवय, मतलब एमन जुड़त हे, ठीक है। तो ये ह का हवय, अंश अउ हर हवय, लेकिन ये 3y म अंश हवय, हर नइ हे, तो एम हर नइ हे, तो एम लिख देथन हर म 1, ठीक है। अब एक ठो तरीका होथे, आप मन जानत होहू, जैसे a बटे b हवय अउ कोई भी चिन्ह हे धन या ऋण के, अउ एती बर c बटे d हवय, ठीक है। तो यह का होथे, पहली a के गुणा d मेर होथे, तो एला हमन कैसे लिखथन, a गुणित d, ठीक है। ओकर बाद जो भी चिन्ह रही ओला लगाबो, धन या ऋण के चिन्ह। ओकर बाद b के गुणा c मेर होथे, तो b गुणा c, ठीक है। ओकर बाद नीचे वाला मन के भी आपस म गुणा हो जथे, ठीक है। ये ह येला हल करे के एक ठो शॉर्टकट तरीका हरे, छोटे रूप हरे। चाहा तो आप मन एला लघुत्तम समापवर्त्य विधि से बना सकत हव, ठीक है। वो म आप मन ला थोड़ा से मेहनत ज्यादा करे बर पड़ही। तो संगवारी हो, मैं आप मन ला यही तरीका से बतात हव। तो वैसने जैसे a के गुणा d से होइस, वैसने 3y के गुणा होही 8 मेरा, तो 3y गुणित 8, ठीक है। ओकर बाद धन के चिन्ह हे, तो धन के चिन्ह लगाबो। अब 1 के गुणा होही 5 मेरा, तो 1 गुणित 5, ठीक है। अउ नीचे वाला मन के भी आपस म गुणा होही, तो 1 के गुणा होगे 8 में, ठीक है। ए पार का हवय, 11 बटे 8, है ना। अब चलो इकर गुणा करव, तो 8 तिया कतका होगे ह, 24, ठीक है। अउ y हवय, तो एमा लिखाही y, अउ ये कतका होगे, धन के चिन्ह, 5 एकम 5, ठीक है, नीचे 8 एकम 8, ठीक। अउ एती बर का हवय, 11 बटे 8, ठीक है संगवारी हो। यहाँ तक के आप मन ला हल करना है। एकर बाद आप मन ह देखव का कर सकत हन हमन, y के मान निकालना है, मतलब ये 8 ला हटाए ला पड़ही, ठीक है। तो 8 ला चलो हटा देथन, तो ए पार का बचही, 24y अउ धन 5, 8 ह ए पार आही। अब ए पार कैसे आही, 11 बटे 8, ठीक है। 8 के ए पार का होवत हे, भाग होवत हे। जब ओकर पक्षांतर करबो त का होही, गुणा। तो एमे लिख दव गुणा 8, ठीक। एमे लिख दव पक्षांतर करने पर। तो काकर पक्षांतर करेन, ये 8 के एती बर भाग होवत रहिस हे, तो एती बर आके का होगे, गुणा होगे, ठीक है। तो ये ह कुछ ये प्रकार से लिखाथे, है ना। ये का बोलत हे, 11 अउ 8 के गुणा करबो, तो जो भी संख्या आही ओला 8 से भाग देना है। तो बेहतर होही हमन इही में ले भाग दे दन, 8 एकम 8 अउ 8 एकम 8, ठीक है। अब एती आथन तो एती का है, 24y धन 5, अउ ए पार 11 अउ 1 के गुणा होही तो 11 एकम कतका मिल गे हमन ला? 11। ठीक है, आप मन याद रखव, अतका कन हमन ला मिले हे। ठीक, अब आगे बढ़थन। तो संगवारी हो, एक बार एला ए पार मैं अउ लिखत हूँ ताकि आप मन ला समझे में आसानी होवय। 24y धन 5 बराबर 12। ठीक है, 24y धन 5 बराबर 11। ठीक, अब हमन ला y के मान ज्ञात करना है। आप मन ला पता हवय y ह एक चर राशि हरे, जेकर हमन ला मान ज्ञात करना है। तो ये 5 ला हटाए ला पड़ही, तो 5 ला ओ पार भेज देथन। तो ए पार का बचही? 24y। ठीक है, ए पार का हवय? 11। ये 5 ए पार धन में है, तो ए पार आके बनही यहाँ ऋण 5। ठीक है, एमेर लिख दहा पक्षांतर करने पर। काकर पक्षांतर करेन? 5 के। ए पार धन म रहिस हे, ए पार आके हो गे ह ऋण 5। ठीक है, अब घटाए के क्रिया करथन, 24y। अब 11 में जब हमर 5 घटाबो तो हमन ला मिलही 6। ठीक है, अब देखव, हमन ला y के मान ज्ञात करना है, मतलब ये 24 ला हटाए ला पड़ही, तो 24 ला हटा देथन, तो ये मेर बच गे 6। ठीक, अब ये 24 जाही कहाँ? तो देखव, 24 अउ y के का होवत हे? आपस में गुणा होवत हे। ठीक है, तो गुणा के जब पक्षांतर होही तो ए पार आके वो का हो जही? भाग हो जही। एमेर लिख दहा पक्षांतर करने पर। ठीक है, 24 के y मेर गुणा होत रहिस हे, पक्षांतर करें तो ए पार आके हो गे भाग। ठीक, अब चलो हल करो। तो एला हमन हा छोटे संख्या म बड़े संख्या के भाग देबो, तो उत्तर हा हमन ला दशमलव म मिलही। ठीक है, तो का करथन, एला हमन छोटे रूप म लिख देथन। तो देखो, 6 एकम 6 और 6 चौक 24। ठीक है, तो y के मान हमन ला का मिलिस? ऊपर म 1 और नीचे म 4, तो y के मान हमन ला मिलिस 1/4। ठीक संगवारी हो, ये हमन y के मान निकालेन, यही आप मन के आंसर हरे, उत्तर हरे और समीकरण के हल हरे। ठीक, तो बहुत ही आसान हवय संगवारी हो, ज़्यादा कठिन नहीं है। केवल हमन कुछ नहीं करे हन, तीन बार एमा पक्षांतर के क्रिया ला करे हन, बाकी तो आप मन बहुत ही अच्छा से समझथव, जोड़ना घटाना गुणा भाग मन ला, है ना। तो ये y के मान हमन ला 1/4 प्राप्त होइस। ठीक है, कामा ले? ये समीकरण ला जब हमन हल करेन तो ये समीकरण मा ये जो y हवय चर राशि, एकर मान हमन ला 1/4 प्राप्त होए हवय। ठीक, अब संगवारी हो, हमन ला का करना है? उत्तर की जांच करना है। तो उत्तर के जांच करे बर का करबो हमन हा? ये y के मान ला ये समीकरण म रखबो। ठीक है, तो दोनों पक्ष का होना चाहिए? बराबर होना चाहिए। ठीक, तो ए मेर मैं हा लिख देता हूँ, y के मान हमन ला मिले हे 1/4। ठीक है, तो संगवारी हो, आप मन का करो, आप मन अतका ला लिखव, ओकर बाद अतका ला लिखव। ठीक है, अतका लिखे के बाद आगे मैं उत्तर के जांच करत हूँ, ओला आप मन ला लिखना है। तो संगवारी हो, एला लिखव, मैं मिटा दहा। तो संगवारी हो, चलो हमन करथन उत्तर के जांच। ठीक है, उत्तर के जांच करे बर आप मन ला याद है कि ये समीकरण आप मन ला प्रश्न के रूप में दे हवय, देखव अभी लिखे होहा। ठीक है, तो ये जो समीकरण ह हमन ला प्रश्न के रूप में दे हे, एला मैं कुछ हद तक आप मन ला सॉल्व करके दिखाए हव, हल करके दिखाए हव। ठीक है, तो आप मन का करव, उत्तर की जांच लिखव, ओकर बाद ये सब ह कैसे होए आप मन ला पता हवय। मैं जब आप मन ला y के मान ज्ञात करत रहे हूँ तब येला हल करके दिखाए हूँ। ठीक, तो उत्तर की जांच, ठीक, ओकर बाद ये ह कैसे कैसे होइस हे आप मन ला पता है। ओकर बाद संगवारी हो, ये जो हवय यही स्टेप में हमन ला y के मान ला रखना है। आप मन चाहो तो सीधा y के जगह में 1/4 लिख दो, ओकर बाद भी हल करहू तो आपके उत्तर के जांच हो जही, दोनों पक्ष बराबर आ जही। ठीक है, लेकिन ओमा आप मन ला थोड़ा ज़्यादा मेहनत करे ला पड़ही। एकर सेती मैं आप मन ला ये वाला जो स्टेप हवय, ठीक है, ये मा आप मन ला रख के दिखाहूँ, ठीक है। तो ये 24 के 24, 24 अउ y के बीच में कुछ नहीं है, मतलब का होवत हे, गुणा होवत हे, ठीक है। y के मान, तो ये y के जगह में अब का लिखाही, 1/4, ठीक है, y के मान रख दें। एती बर का हवय, धन 5, नीचे में का हवय, 8, अउ एती बर भी हवय 11/8, ठीक। तो ये हा कुछ ये प्रकार से लिखाथे, जैसे ये 24 हवय तो 24 इसे लिखा दिही, ठीक। अउ अंश अउ हर हवय, एकर सेती ए अंश है तो एकर हर में कुछ नहीं है तो लिख दव 1, ठीक है। अउ संगवारी हो, जब भी गुणा होथे, ऊपर के गुणा ऊपर से होथे अउ नीचे के गुणा नीचे से होथे, ठीक है। तो जब ये 24 के गुणा हा एक मेर होही, समझाए बर अउ अच्छा से लिख दव आप मन ला, 24 के गुणा हा एक मेर होही अउ ये 1 के गुणा हा नीचे वाला 4 मेर होही, अउ एती बर का है हमर मेरा 5, ठीक। अउ सबले नीचे में का है 8, अउ एती बर भी का हवय 11/8, ठीक। तो चलो एकर गुणा करव, तो 24 के, 24 एकम कतका हो गए हा, 24, ठीक। 24 एकम 24, ठीक। अउ ये हा 4 एकम 4, धन 5, नीचे में का है 8, एती का है 11/8, ठीक। अब संगवारी हो देखव, एला हमन ला का करना है, 4 म 24 ला भाग देना है, ठीक है। तो 4 एकम 4 अउ 4 छक्के 24, तो का मिलिस हमन ला, ए मेर मिल गे 6 अउ ए मेर का मिलिस, 6 अउ नीचे में 1 हवय तो नहीं लिखन ओला, अउ एती 6 अउ एती धन अउ एती 5 अउ नीचे में हवय 8 अउ एती बर का है 11/8, ठीक। अब 6 अउ 5 11/8 अउ एती बर भी 6 अउ 5, 11/8 दे हवय, ठीक। तो संगवारी हो, आप मन देखे हो कि ये दोनों पक्ष ह बराबर आ गे, left hand side is equal to right hand side, ठीक है। बायां पक्ष ह बराबर हो गए दायां पक्ष के, लेफ्ट हैंड साइड ह इक्वल हवय राइट हैंड साइड के। मतलब संगवारी हो, हमन ये जो समीकरण ला हल करके y के जो मान निकाले रहेन 1/4, ठीक है, यही हमर समीकरण के हल आहे। y के मान हमन ला कतका मिले हे, 1/4, ठीक है। तो जब ये समीकरण ला हल करेन तो एकर हल मिलिस हमन ला y के मान 1/4। अउ जब ये y के मान ला ये समीकरण म रखेन तो का होगे, दोनों पक्ष ह बराबर होगे, ठीक है। तो पहली भी दोनों पक्ष ह बराबर रहिस हे अउ अभी भी दोनों पक्ष ह बराबर हवय, ठीक है। तो एकर से का साबित होवत हे कि ये जो y के मान 1/4 हमर निकले हे, ये ह ये समीकरण ला संतुष्ट करत हे। काबर? जब संतुष्ट नहीं करतिस तो दोनों पक्ष बराबर नहीं आतिस, ठीक है। तो संतुष्ट करत हे, एकर सेती दोनों पक्ष बराबर आए हवय। अउ जब ये y के मान ह ये समीकरण ला संतुष्ट करत हे, तो ये जो y बराबर 1/4 मैं लाए हव, जो उत्तर हमन लाए हन, जो समीकरण के हल हमन लाए हन, वो ह बिल्कुल सही हवय, ठीक है। काबर? जब हमन वो y के मान ला ये समीकरण म रखेन तो समीकरण संतुष्ट होगे, ओकर दोनों पक्ष बराबर आगे। मतलब हमन जो y के मान निकाले हन 1/4, जो समीकरण के हल निकाले हन 1/4, संगवारी हो, वो बिल्कुल सही हवय। तो संगवारी हो, ये तरीका से हमन ये वीडियो के माध्यम से ये जो प्रश्न रहिस हे वोला हल करके देखेन। साथ ही हमन ह ओकर उत्तर के जांच भी करके देखेन। संगवारी हो, जो समझाए के प्रयास करे हव, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। संगवारी हो, एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी ये चैनल मा मैं आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, त ओकर सूचना सबसे पहली आप मन ला मिलही, अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति हा अतका ज़्यादा खराब हवय कि ओमन हा ना ही कोई प्राइवेट स्कूल म पढ़ सकय अउ ना ही ओमन हा कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक निवेदन जरूर है आपसे, कोशिश करहू आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा हा निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।